नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। नुक़्ते से तव्हांखे कंडियारो खां ख़बर ॾींदा हलूं त कंडियारो जे ॻोठ शेर खान खोसो, राज मंगरियो डिग्री, फतेह मोहम्मद पंजाबी बदक समेत ऐं उन जे भरपासे जे इलाइक़नि में माकड़ जा कटक लही पिया आहिनि। माकड़नि कणक जे फसल खे खाई तबाह करे छॾियो, जंहिं सबबि आबादगारनि जा मथे ते हथ अची विया आहिनि। होॾां आबादगार ज़फ़र खोसो, मोहब्बत खोसो, इक़बाल ऐं ॿियनि जो चवणु आहे त असांजे इलाइक़े में माकड़ हमलो करे असांजे नई तयारु थींदड़ फसलनि खे खाई तबाह करे छॾियो, जंहिं सबबि असां सख़्तु परेशान आहियूं। माकड़ वॾे तादाद में हुजण करे एकड़नि जा एकड़ फसल खाई तबाह करे छॾिया आहिनि। हिननि जो चवणु आहे त जेकॾहिं सिंध हुकूमत माकड़नि ख़िलाफ़ के उपाउ न वरिता त माकड़ पूरे इलाइक़े में तबाही मचाए छॾींदा। असां सिंध हुकूमत खां मुतालबो कयूं था त माकड़नि ख़िलाफ़ जोगा क़दम खणी असांजे फसलनि खे माकड़नि जे हमले खां बचायो वञे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।